रजौरी ते पुंछ जिलें गी कश्मीर घाटी कन्नै मलाने आह्ली मुगल रोड पिछले 24 ध्याड़ें थमां बंद ऐ। अजें के बफलियाज थमां सड़क उप्परा बर्फ ढाने दा कम्म शुरू कीता गेआ हा। मेद ही जे अज्जै-कल्लै च सड़क खु'ल्ली जाग, लेकिन जंदी रातीं परतियै होई दी भारी बर्फबारी ने पीडब्ल्यूडी मैकेनिकल विंग दी मिन्नत उप्पर पानी फेरी ओड़ेआ ऐ। सांबा जिले दे कसानें गी जंदी रातीं होई दी भारी बरखा ते ऐह्न ने डूंह्गी चैंता च पाई ओड़ेआ ऐ। मूसलाधार बरखा ते ऐह्न पौने करी कसानें दी मुंजी दी फसल गी काफी नुकसान पुज्जा ऐ। इसदे अलावा सब्जियें दी फसल बी नास होई गेई ऐ। कसानें सरकार शा मंग कीती ऐ जे उ'नेंगी होए दे नुकसान दा मुआवजा दित्ता जा ते बैंक थमां लेदा लोन ते बिजली दा बिल माफ कीता जा। रातीं तबाही हो गई है, जाके देखो, 60-70% जेह्ड़ी मुंजी किर गई है साढ़ी। खड़ियां बी किर गेइयां, जेह्ड़ियां बड्डियां न, ओह् बी, मतलब कि, ओह् नुकसान हो गेआ। बार्डर दे उप्पर हर किस्म दी मार ऐ, कोई इक किस्म दी मार निं ऐ। इक तां फायरिंग दी मार ऐ, मार्केट दूर ऐ, स्कूल पिच्छे दूर ने, और हर किस्म दा जेह्ड़ा साढ़ा जेह्ड़ा खर्चा ऐ, ओह् डबल पैंदा सानूं। परेशानी हो गई है कि कोई ञ्याणें गी देना ते आपे की खाना, माल बच्छा साढ़ा भुक्खा मर जाएगा। परालियां खराब हो गेइयां, जमीनां च पानी खलोता, अग्गूं कनक राह्न वास्तै बी मुश्कल ऐ। ते गौरमैंट हर बारी औंदी ऐ, वादे करदी ऐ, लेखा लाई जंदी, दिंदे हैन सानूं कक्ख बी। मैह्कमे आह्ले भेजन, किसे गी भेजन, दिक्खो भी थल्लै 70 रपेआ दाने दा, एह्दा कौन जिम्मेवार ऐ? ते एह्दा मुआवजा सानूं जेह्ड़ा कि मौके पर होना चाहिदा। ऐह्न ते बरखा होई, ओह्दे नाल पूरी मुंजी तबाह् हो गेई ऐ। लोन साढ़े बैंकां दे, बैंक आह्ले फोन बार-बार करै दे न कि साढ़े किस्तां दो, आन के ट्रैक्टर दियां किस्तां कित्थूं देनियां न? अज्ज तक्कर कोई मुआवजा 1 रपेआ निं दित्ता गौरमैंट ने। इन्ना नुकसान होएआ साढ़ा, ते हून गौरमैंट दिक्खना चाहिदा, गौरमैंट ने कि कुछ ते कुछ जिमींदारें गी मिलना चाहिदा। कदें बंब पैंदे न तां जिमींदारें गी नुकसान होए दा ऐ, कदें ऐह्न पवै दी ऐ, कदें अग्ग लग्गे दी ऐ, कोई अज्ज तक्कर 1 रपेऽ दा मुआवजा निं सानूं मिलेआ। उधमपुर च ट्रांसपोर्ट हड़ताल मूजब आम जनजीवन प्रभावत होआ ऐ। हड़ताल कारण बस्सां, मिनी बस्सां ते होर गड्डियां नेईं चलने शा विद्यार्थियें, दफ्तर जाने आह्लें, कारोबारियें ते होर लोकें गी कम्मकाज लेई जाने औने च बड़ी कठिनाई होई। ट्रांसपोर्ट यूनियन ते संस्थाएं आसेआ हड़ताल सरकार दे उस फैसले खलाफ कीती गेई ऐ, जिस च 15 ब'रें पुरानी गड्डियें गी कंडम करने ताईं आखेआ गेदा ऐ। ट्रांसपोर्टर मांग करा करदे न जे फैसला वापस लैता जा। ते दाई कन्नै गै असें गड्डी नेईं मिली, ते जेह्ड़ी असेंगी गै प्राब्लम ही आई गै, ते में कुसै दी गड्डी च आया, मोटरसाइकल च, और में बजार पुज्जेआ। अज्ज हजारां दे स्हाब लोक खज्जल होआ दे, बहुत परेशानी है कन्नै कदें वो रो रहे हैं लोग, और उनके बच्चे जो कन्नै कदें उनकी शादी है, गरीब लोग हैं। साढ़े स्कूल एग्जामिनेशन फार्म भरोआ दे न ते असेंगी अज्ज लास्ट डेट ऐ ते अस बड़ी मुश्कल होई असेंगी औने गी। अद्धे लोक पैदल आवा दे ते अस बी पैदल आए ते फ्ही लिफ्ट, बड़ी मुश्कलें लिफ्ट मंगी मंगियै आए अस। ते अगर पता होंदा ते फ्ही सनाई लैंदे टीचरें, असें नेईं पता हा ते अस बहुत ज्यादा मुश्कल होई असेंगी कि मैं थुआढ़े कन्नै हून बी थुआढ़े सामने एह् डिमांड रक्खी कि साढ़ी जे तिन्न डिमांडां न, निक्की डिमांडां साढ़ी बड़ियां न, इन्नी गौरमैंट पूरी नेईं करी सकदी। लेकिन 5 साल जे परानी गड्डी कंडम है, ये बिल्कुल नहीं होनी चाहिए। जियां पहले चला था, इयां चलना चाहिए। उसके लिए हम अगली रणनीति बनाएंगे, हम इसको बिल्कुल नहीं छोड़ेंगे। इसके ऊपर जो है, हमारे पास गाड़ी कंडम हो गई, हमने रोड पे उतरना। कठुआ सफाई कर्मचारी यूनियन आसेआ म्युनिसिपल कौंसल दे चेयरमैन खलाफ प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शनकारियें इल्जाम लाया जे चेयरमैन उंदे कन्नै बदसलूकी करदे न। उ'नें गलाया जे सफाई कर्मचारियें दी गिनतरी 21 वार्ड होने दे बाद बी 19 गै ऐ, जिन्नी 17 वार्ड होने पर ऐ ही। उ'नें आखेआ जे इसदे बाद बी ओह् अपनी जिम्मेवारी नभांदे आवा'रदे न, लेकिन चेयरमैन उंदे नै बदसलूकी कन्नै पेश औंदे न। उ'नें मंग कीती जे चेयरमैन बदसलूकी ताईं माफी मंगन, नेईं तां ओह् हड़ताल उप्पर उठी जाङन। डबल कम्म सवेरे करी लैंदा, जे ओह् शामीं छुट्टी मारदा ते आखदा, "एह् छुट्टी निं मारनी दी, एह्दी एब्सेंट लाओ।" जे कोई साढ़ी हर्ज मर्ज होई जंदी, साढ़े बरादरी दे बिच कोई मरी जंदा, तां आखदा, "नेईं, छुट्टी निं देनी।" कोई ब्याह् शादी होए, तां निं छुट्टी देनी। फिर जे कुसै ने छुट्टी लैनी होए ते आखदा, "भी मेरे को आना छुट्टी लैन।" सैनिटरी सुपरवाइजर गी कुसै गी निं पुच्छना भी। पुंछ जिले दी मंडी तसील दे साथरा ब्लाक दे ग्रां त्रिछल फतेहपुर सने दर्जन भर ग्राएं गी ब्लाक हैडक्वार्टर कन्नै जोड़ने ताईं बनाई जाने आह्ली सड़क केई ब'रें गुजरी जाने परैंत बी मुकम्मल नेईं होई सकी ऐ। इस कारण लोकें च बड़ी नराजगी पाई जा'रदी ऐ। लोकें इल्जाम लाया ऐ जे उसले दे नैशनल कांफ्रेंस दे विधायक आसेआ 3 लक्ख रपेऽ दित्ते जाने दे अलावा ठेकेदार ने पीडब्ल्यूडी थमां 73 लक्ख रपेऽ कढाने दे बावजूद सड़क उप्पर धेला बी नेईं खर्चेआ। लोकें डीडीसी पुंछ शा मंग कीती ऐ जे ओह् मामले दी जांच सीबीआई कोला करान। लोकें गी 3 किलोमीटर लम्मी सड़क दे अभाव च केई किलोमीटर दा फेर पौंदा ऐ। सबसे पहले तो मीडिया का शुक्रगुजार हूँ कि उन्होंने यहाँ विज़िट किया, हमारे प्रॉब्लम जो हैं, हमारे मुश्किलात सुनी। और मैं ये कहना चाहता हूँ कि यहाँ पे सबसे पहले जो एजाज साहब ने पैसा दे के काम किया था, वो वहाँ का वहाँ ही है। तो ठेकेदार आ रहे हैं, टेंडर लगा के पैसा ले रहे हैं। हम जो भी इधर रास्ता बंद होता है, मकान गिरता है, तो हम जेब से चंदा करके सर अपना रास्ता खुलवाते हैं और हमारी ज़मीनें